कायनात जे सरदार जे मीलाद शरीफ जो प्रोग्राम जंहिंमें तव्हां ऐं असां शरीक आहियूं। धनी दर दुआए तबारी ताला अज़्ज़ व जल तव्हां ऐं असां सभिनी जी हाज़िरी खे पंहिंजी बारगाह इलाही में मक़बूल मंज़ूर फरमाए। सब चओ आमीन। दोस्तों, तव्हां सां खुश नसीब आहियूं जो तव्हां असांखे अल्लाह तबारक व तआला जल्ल जलालहू व मनवालहू एड़ियो मोहब्बत भरियो महफिलूं महबूब जे प्यार महबूब जे इश्क महबूब जे मोहब्बत जो महफिलूं नसीब कयूं आहिनि। थोरो सोचे ॾिसो त हिन वक़्तु को कहिड़ी महफ़िल में हूंदो त को कहिड़ी मसरूफ़ियात में तव्हां असांखे अल्लाह ताला हिन जाइ ते घुराए हिन ॻोठ में घुराए पंहिंजे महबूब मदीने वारे साईं सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो ज़िक्र पियो कराए। जो सुभान अल्लाह। दोस्तों, अॼु असांजे सकन में बेहतरीन हिकिड़ो प्रोग्राम मिलाद शरीफ जो थींदो आहे। मुंहिंजी नज़र में त ईअं आहे असांजो पूरो जेको ताल्लुक़ आहे उन में वॾे में वॾो प्रोग्राम ॻोठ दड़ी मनसी में थींदो आहे। उन जूं मसरूफ़ियातियूं हुयूं। उन में ख़िताब शेर मुस्तफ़ा हज़रत अल्लामा व मौलाना मुफ्ती अब्दुल रहीम सिकंदरी रहमतुल्लाह अलैह जे शहज़ादे मुफस्सिर कुरान मुहक्किक अहले सुन्नत डॉक्टर हक नबी सिकंदरी अज़हरी जो पर असांजे दोस्त दुख सुख जे साथी साईं मोहम्मद दाऊद अत्तारी दामत बरकातुहुल आलिया ॿ टे दफ़ा फोन कई, मूंखे जवाब ॾियण में शर्म महसूस पियो थिए। इन जे लाइ मां तव्हांजी ख़िदमत में हाज़िर थियुसि ऐं साईं जन जो एहसान आहे जो मूंखे हिते घुराए महबूब जे मीलाद में तव्हांजे आशिक़नि जो दीदार करायो। जो सुभान अल्लाह। मुझे का आयत पढ़ी, मुझे की नंढड़ी सूरत पढ़ी, इनमें अल्लाह तबारक व तआला जल्ल जलालहू व मनवालहू पंहिंजे पाक कलाम कुरान मजीद फुरकान हमीद में फरमायो वल असर इन्नल इंसान लफी खुस्र इल्लल्लज़ीना आमनू व अमिलुस सालिहात व तवासौ बिल हक़ व तवासौ बिस सब्र। सुभान अल्लाह। दोस्तों, अल्लाह ताला फरमायो वल असर कसम मूंखे असर जे टाइम जो हिक मुफस्सिर लिखियो त अल्लाह तबारक व तआला जल्ल जलालहू व मनवालहू इन जाइ ते जेको असर जे टाइम जो कसम फरमायो यो अल्लाह ताला इन जे लाइ कसम कयो जो इन टाइम ते मलाइकन जो ड्यूटियूं चेंज थींदियूं आहिनि। हिकिड़नि जो मग़रिब खां
फजर ताईं टूटियूं दीवार यानी असर का पो जो टाइम हूंदो आहे ॿियनि जो फजर खां वठी करे असर जे टाइम ताईं टूटियूं हूंदियूं आहिनि। दोस्तों अजीज़ो मुसलमान भाइरो हिक मुफ़स्सिर लिखियो त अल्लाह तबारक व तआला जल्ल जलालहू मरवालहू इन जे लाइ इन टाइम जो कसम कयो। दोस्तों अजीज़ो मुसलमान भाइरो ॿिए मुफ़स्सिर लिखियो त इंसान खे दुनिया त छॾणी हूंदी आहे जेॾी महिल इंसान जे विसार जो टाइम ईंदो आहे इंसान जे मौत जो टाइम हूंदो आहे जेॾी महिल हुन जो कब्ज़ थींदो आहे। टाइम चाहे कहिड़ो बि हुजे फजर हुजे ज़ोर हुजे असर हुजे मग़रिब हुजे इशा हुजे या आधी रात जो टाइम हुजे उनखे महसूस इहो थींदो आहे त असर खां बाद जो टाइम आहे मग़रिब थियण वारी आहे सिज लहण वारो आहे उनजी ज़िंदगीअ जो आख़िरी ॾियारो हूंदो आहे। इन जे लाइ अल्लाह ताला खे मुफ़स्सिर लिखियो त इन जे लाइ कसम फरमायो। दोस्तों अज़ीज़ो मुसलमान भाइरो लेकिन आला हज़रत अज़ीमुल बरकत मुजद्दिद दीन व मिल्लत अश-शाह रज़ा खान फाज़िल बरेलवी रहमतुल्लाह अलैहि फरमाइन था अल्लाह तबारक व तआला जल्ल जलालहू मरवालहू इन जाइ ते महबूब मदीने वाले साईं जे ज़माने जो कसम फरमायो। महबूब मदीने वाले साईं सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कायनात जे सरदार जे ज़माने जो कसम खयो। दोस्तों अजीज़ो मुसलमान भाइरो अल्लाह तबारक व तआला जल्ल जलालहू मरवालहू जी पंहिंजे महबूब मदीने वाले साईं सल्लल्लाहु तआला अलैहि वसल्लम कायनात जे सरदार सां मोहब्बत ॾिस के जाइ ते अल्लाह ताला फरमायो अल्लाह ए महबूब मूंखे तुंहिंजे ज़माने जो कसम ॿी जाइ ते अल्लाह ताला फरमायो लअमरुक इन्नहुम लफी सकरतिहिम यअमहून। इन जाइ ते अल्लाह ताला महबूब जी जान जो कसम फरमायो के जाइ ते अल्लाह ताला फरमायो तो या अय्युहल मुज़म्मिल हे महबूब मूंखे तुंहिंजी काली कमरीअ जो कसम हे महबूब तुंहिंजी चादर जो कसम के जाइ ते अल्लाह ताला फरमायो या अय्युहल मुद्दस्सिर हे महबूब मूंखे तुंहिंजे चादर जो कसम। दोस्तों अज़ीज़ो मुसलमान भाइरो के जाइ ते अल्लाह तबारक व तआला जल्ल जलालहू मरवालहू फरमायो वक़्तुहा वल्लैलि इज़ा सजा ए महबूब मूंखे तुझे रुख़ अनवर जो कसम। सुभान अल्लाह तकबीर अल्लाहु अकबर नारे रिसालत या रसूल अल्लाह नारे तहकीक हक नारे हैदरी मुझो पीर सरदार जी आमद मरहबा हक्का जी आमद मरहबा हुजूर जी आमद मरहबा। दोस्तों अजीज़ो मुसलमान भाइरो अल्लाह ताला फरमायो वक़्तुहा के लिखियो तो वक़्तुहा इन जाइ ते अल्लाह ताला हज़रत मूसा अलैहि सलाम सां जेको कलाम कयो डायरेक्ट कलाम फरमायो इन टाइम जो कसम खयो के मुफस्सिर लिखियो तो अल्लाह तबारक व तआला जल्ल जलालहू मरवालहू इते जेको फरमायो वक़्तुहा यो बे के शय जो कसम न कयो इते महबूब मदीने वाले साईं सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कायनात जे सरदार जे मिलादत जे टाइम जो कसम फरमायो। पर अहले इश्क वारन मोहब्बत वारन प्यार वारन महबूब जे आशिकन महबूब जे मस्तानन महबूब जे दीवानन सूफियाए किराम लिखियो अल्लाह तबारक व तआला जल्ल जलालहू मरवालहू जेको फरमायो
वद्दुहा अल्लाह ताला के महबूब मदीने वाले साईं जे रुख अनवर जो कसम कयो चो सुभान अल्लाह। दोस्तों महबूब जो रुख अनवर होना महबूब जो वद्दुहा वालो चेहरो मुबारक भी चेहरो मुबारक हो कि आशिक फरमायो ना चेहराए वद्दुहा असल कुरान गे आशिकों की तिलावत पहला सलाम मुस्तफा हो सलाम शम्अ बज़ में हिदायत। दोस्तों अजीजों मुसलमान महबूब जो सहाबिया हज़रत जाबिर बिन सुमरह रज़ियल्लाहु तआला अन्हु साईं फरमाए तो एक दफे हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कायनात के सरदार के दरबार में हबीब करीम सल्लल्लाहु तआला अलैहि वसल्लम के कारी चादर मुबारक मेरे हुई महबूब मदीने वाले साईं सल्लल्लाहु तआला अलैहि वसल्लम जो रुख अनवर महबूब जो वारो चेहरे मुबारक जो चंद खा भी वधे करो शमशो जो सुभान अल्लाह। दोस्तों अजीजों मुसलमान भाइयों हज़रत जाबिर बिन सुमरह रज़ियल्लाहु तआला अन्हु फरमाते हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो चेहरे मुबारक पे तेरी मर्जी जो चेहरे पे तेरी महबूब जो चेहरे पे तेरी मर्जी जो चेहरे पे माफी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो चक्का खा दे महबूब जो चेहरो मुबारक चोरी जे चंद खा वधी रोशन। दोस्तों अजीजों मुसलमान भाइयों महबूब जाजे के मस्ताना हुंदा महबूब जाजे के दीवाना है महबूब मदीने वाले साईं सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कायनात के सरदार जा जेके आशिक आहिनि महबूब जो दीदार जेमल थींदो महबूब जे दीदार जे इंतजार में जेमल बीठा हुंदा आशिक फरमायो ये चवंदा त घुंड खोल दीदार कराओ मैं आया मुख वेखण घुंड खोल दीदार कराओ मैं आया मुख वेखण आया मुख वेखण आया मुख वेखण आया मुख वेखण घुंड खोल दीदार कराओ मैं आया मुख वेखण। सुभान अल्लाह जो आवाज ना हो जो हाल से चलेगा मालूम देखो हाल से चलेगा मालूम देखो साहिल को न सताओ मैं आया मुख वेखण साहिल को न सताओ मैं आया मुख वेखण आया मुख वेखण आया मुख वेखण आया मुख वेखण घुंड खोलो दीदार कराओ मैं आया मुख वेखण। दोस्तों हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम चेहरे मुबारक जो जिक्र करे महबूब जे बदुआ वाले चेहरे मुबारक जो जिक्र करे जिते जे आशिक के जिते भी हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो बदुआ वाले चेहरो मुबारक जे आशिक ॾिठो तो मस्त बणजी विया जो सुभान अल्लाह। महबूब जो सहाबिया
हजरत सोबान रज़ियल्लाहु ताला अन्हु महबूब जी दरबार में आयो। महबूबा फरमाइन था उधर मिन्नी सोबान सोबान है दिया। दोस्तों दिनो मुसलमान बारो महबूबा मदीने वाले साईं सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम कायनात सरदार जो गुलाम महबूबा जी दरबार में आयो। वे जो आयो हबीब करीम सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम कायनात सरदार फरमाइता सुभान अल्लाह अन्या वे जो महबूबा मदीने वाले साईं सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो सुभान अल्लाह अन्या वे जो हबीब करीम सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम कायनात सरदार फरमाइता सुभान तो केड़ो हाल कयो तू जिए मुझी दरबार में अची तो अख भी न तो छुपी लोगो मुझो दीदार तो करी। दोस्तों दिलो मुसलमान बारो हजरत सुभान मुझे महबूबा जी दरबार में अर्ज कर लगवा या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम नियत मुझो यो तो गुजरे मुझा महबूब रात भी तवाजे इश्क मोहब्बत में तड़पी तड़पी गुजारी तो आया। मुझा महबूब रात भी तवाजे इश्क मोहब्बत में तड़पी तड़पी गुजारी तो आया। इन टाइम जो मैं इंतजार कर आया तो सुबह सादिक अला केड़ी बैठी जो बिलाल आजान चौदो महबूब जो वनी दीदार का सुभान पर मुझा महबूब मुखे एकड़ी परेशानी सतायो मुखे एकड़ी कहते सतायो महबूब फरमाइता सुभान तो के केड़ी परेशानियां केड़ी गलतियां। दोस्तों अजीज मुसलमान पर हजरत सुभान रज़ियल्लाहु ताला मुझे महबूब जी दरबार में तो करे मुझा महबूब दुनिया तार के चलिया मुझा महबूब आसी भी दुनिया चली विदासी तवा भी दुनिया मा विसाल फरमाई दो तवा भी दुनिया मा पर्दो मटाई दो मुझा महबूब तवा तो नबीयन जा सरदार आयो रसूलन जा सुल्तान आयो पैगंबर जा रहनुमाइला बनायो मुझा महबूब अल्लाह तबारक व तआला जल्ल जलालहु व वालहु जे तवा के जन्नत में मकाम अता फरमाई दो सबनी का भालाई आला दो मुझा महबूब असी जन्नत में तवाजे सदके होदासी तवाजे गुलामी में होदासी पर असी तमाम जे दर्जे पे होदासी मुझा महबूब जे जन्नत में तवाजो दीदार न दीदो त साजो हाल लाए केरो दीदो। नारे तकबीर अल्लाहु अकबर नारे रिसालत या रसूल अल्लाह नारे तकीर हक चारिया दस्तगीर महबूब मदीने वाले साईं सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की दरबार में हजरत सुभान हबीब करीम सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम वदुआ वाले चारों मुबारक हेठ करे वेंदा अल्लाह तबारक व तआला जल्ल जलालहु व मनवालहु हजरत जिब्राइल अलैहिस्सलाम के फरमा जिब्राइल वन मुझे महबूब जी दरबार में या आयत करीबन मय्युतिल्लाह व रसूल फौलाइक मल्लज़ीना अन्अम अल्लाहु अलैहिम मिनन नबिय्यीन والصديقين والشهداء والصالحين وحسن أولئك رفيقا। जेको अल्लाह जे रसूल जी इताअत कंदो त अल्लाह ताला फरमायो ओ नबीयन सां गॾु हूंदो सिद्दीक़न सां गॾु हूंदो शहीदन सां गॾु हूंदो सालिहन सां गॾु हूंदो। दोस्तों अजीज मुसलमान भाइरो हबीब करीम सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम कायनात जा सरदार पंहिंजनि गुलामन खे इहा आयत पढ़ी ॿुधायूं पाण फरमायूं ए सुभान घबरा
तू जन्नत में मूसा गड हूंदे चो सुभान अल्लाह। के आशिक फरमायो न मान तो जाया तबू वट सोन चांदी ज़र हुजे तो मिटा तुझे दर अगा मुझो घर मुझे थोड़ा दर मिटा तुझे दर अगा मुझो घर मुझे सिंध में जितने खाद पीते सिर्फ एक मौत मुझे गाके गंजा ब्यादे कबा जने तो जड़ो गोहर मुझे थोड़ा मतली मिठा तुझे दर अगा मुझे घर मुझे थोड़ा मतली मिठा तुझे दर अगा मुझे घर मुझे पर सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह। दोस्तों अजीज मुसलमान भाइयों हबीब करीम सल्लल्लाहु तआला अलैहि व आलिहि वसल्लम कायनात जो सरदार जा जेके दीवाना हुंदा महबूब जा जेके सहाबी हुंदा महबूब जा जेके गुलाम हुंदा वो महबूब जे मथा ये कुर्बान हुंदा जो सुभान अल्लाह। ये तो महबूब मदीने वाले साईं सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जा गुलाम महबूब जा सहाबी पर खुदा जी ज़ात जो कसम महबूब जॾहिं मदीने शरीफ में आया ईसाई जो वॾो आलिम हो अब्दुल्ला बिन सलाम जो नालो हो उनके दिल में इश्क पैदा थियो दिल में मोहब्बत पैदा थी तमाम मदीने वाले साईं सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो दीदार कया था सुभान अल्लाह। जी महबूब जी दरबार में आयो जी महबूब जी वद्दुहा वाले चेहरे जो दीदार कयो अब्दुल्ला बिन सलाम मुझे महबूब जे चेहरे मुबारक जो जिया दीदार कयो तो ज़बान वाले करीब बिस्मिल्लाह दोस्तों मुसलमान महबूब जो गुलाम बन जियो महबूब जो सहाबी बन जियो मदीने वाले साईं सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कायनात जो सरदार जो उम्मती बन जियो जिन बल वापस पंहिंजे घर में रात्रि में मिटल माइटल में अब्दुल्ला बिन सलाम जो चवनि था ए अब्दुल्ला बिन सलाम तू अगे असां जो हाल है असांजी बिरादरी जो वॾो हूंदे पर जॾहिं खातो कलमा पढ़ियो मदीने वाले साईं जे गुलाम थी आयो हाजिरी खातो सां सब रिश्ता खत्म। दोस्तों अब्दुल्ला बिन सलाम ते दुख थियो त माते बिरादरी जो वॾो हूंदो ऐं मदीने वाले साईं सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ते कलमो पढ़ियो त उन खां बाद में ही सब मूंखे छॾे विया पर अब्दुल्ला बिन सलाम चवे थो त मूंखे भले सब छॾे वञे मदीने वाले साईं जो दर न मूंखां छॾिजे जो सुभान अल्लाह। महबूब जी दरबार में अचे पियो दिली में के आशिक फरमायो ये चवंदो तो अचे त लख दर्द मिलन लजपाल मोहम्मद वेठो बस है कोई लगन जो लाल
मोहम्मद वेठो बस है कोई लखन जो लाल मोहम्मद वेठो लख दर्द मिलन लख दर्द मिलन लख दर्द मिलन लजपाल मोहम्मद वेठो बस है कोई लखन जो लाल मोहम्मद वेठो महबूब मदीने वाले साईं सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कायनात सरदार में दरबार में आयो मुझा महबूब के मिट चलेगा भाई तो चलेगा मां बिरादरी जो वलो से सभी इनकार कयो हाजी का तो खैर पियर कदम हबीब करीम सल्लल्लाहु तआला अलैहि वसल्लम कायनात सरदार जी दरबार में यो हाल तो बुलाए महबूब मदीने वाला साईं सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाता अब्दुल्लाह बिन सलाम घबराना मां भी तो सा गया अल्लाह भी तो सा गया उन जा रसूल भी तो सा गया नबी वली गौस कुतुब सालिह अब्दाल कलंदर जेके भी मुझी उम्मत में औलिया वे सब तो सा गया तू परवाह न कर दोस्तों अजीज मुसलमान बहरो हबीब करीम सल्लल्लाहु तआला अलैहि वसल्लम कायनात सरदार जे भी चारो ॾिठो खुदा जी ज़ात कसमा वो महबूब जे मथा मस्त थी वियो महबूब ता कुर्बान थी वियो दोस्तों अजीज मुसलमान बहरो शाह अब्दुल रहीम मुहद्दिस दालवी रहमतुल्लाह अलैहि जिन मदीने वाले साईं ख्वाब में दीदार करायो चो सुभान अल्लाह आखिर वाला सुभान अल्लाह ने पहचान पहली कचहरी मसलूम सब सो सुभान अल्लाह दोस्तों शाह अब्दुल रहीम मुझे महबूबा जी दरबार में उसके महबूबा हजरत यूसुफ अलैहिस्सलाम के मिस्र जे औरत ॾिठो तो उन्हनि पंहिंजा हथ कपे छॾिया ख़बर न पयो उनखे ईअं हुस्न ॾिसी दीवानी थी वयूं मुंहिंजा महबूब तव्हांजो अहिड़ो को वाक़ियो हबीब करीम सल्लल्लाहु तआला अलैहि वसल्लम कायनात सरदार फरमाइता अल्लाह तबारक व तआला जल्ल जलालहु व परवालहु मुझे मता नूरानी 40,000 पर्दा मुझे हुस्न जे मथा रखिया महबूब फरमाए अब्दुल रहीम यूसुफ अलैहिस्सलाम के ॾिसी करे मिस्र जे औरतुनि पंहिंजा हथ वढिया पर मुझे हुस्न जे मथा अल्लाह ताला 40,000 पर्दनि में मूंखे अल्लाह ताला मुझे हुस्न के रखियो आहे ऐं मुझे हुस्न के ॾिसी अरब जे मर्द पंहिंजा सिर वधाया चो सुभान अल्लाह अरब जा मर्द छा खुदा जी ज़ात जो कसम हबीब करीम सल्लल्लाहु तआला अलैहि वसल्लम कायनात सरदार जे मथा जे भी कलमा पढ़ो जे भी महबूब सां मोहब्बत कई अरे अरब जा मर्द ना पर खुदा जी ज़ात जो कसम ये क़यामत ताईं महबूब जा जेके दीवाना महबूब जे कदम जे मथा सिर कुर्बान करण जे लाइ तयार आहिनि जो सुभान दोस्तों तान चवंदो लश्कर पार्क में जेको वाक़ियो थियो मिलाद में मथा माण्हू सम्झो यहूदी नाबी सम्झो हाणे सुन्नी मिलाद मल्हाए छॾे ॾींदा माण्हू महबूब मदीने वारे साईं सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो जश्न कंदाई कोन जुलूस कढंदाई कोन जॾहिं बारी रबिउल अव्वल जो साल आयो माण्हू पंहिंजा बचड़ा खणी झंडा ॾेई करे रोडनि ते निकिरी आया जो सुभान अल्लाह मीडिया वाला का पुछन पिया छा तव्हां के पोइ साल जो वाक़ियो याद न आहे बम ब्लास्ट जो सवे जानू वयूं दीवाना जेके महबूब जा उहे फरमाइन पिया असीं जे लाइ पंहिंजा बच्चा वठी आहियूं अॼु महबूब जे मिलाद था असीं पाण बि कुर्बान थियण चाहियूं था पंहिंजे बच्चनि जूं बि जानूं ॾियण लाइ तयार आहियूं जो
ये थी महबूब जा आशिक, महबूब जा मस्ताना। खुदा जी ज़ात जो कसम जे भी महबूब मदीने वाले साईं सल्लल्लाहु तआला अलैहि वसल्लम जे आशिक के महबूब जो इश्क लगो, महबूब जी मोहब्बत लगी, महबूब सा प्यार को खुदा जी ज़ात जो कसम पंहिंजी जान जीवन जी परवाह न कई, पंहिंजे घर बार जीवन जी परवाह न कई, पंहिंजे बच्चन जी परवाह न कई, सब कुछ महबूब जे कदमन तां कुर्बान करे छॾियो। जो सुभान अरे यो तो महबूब जो वद्दुहा वारो चेहरो मुबारक खुदा जी ज़ात जो कसम जे भी महबूब जो कदमन जो हुस्न जो भी महबूब जे कदमन ता कुर्बान बणजी विया। जो सुभान अल्लाह। हज़रत बीबी मैमूना रज़ियल्लाहु तआला अन्हा फरमाईती त मां पंहिंजे वालिद सां गॾु महबूब मदीने वाले साईं सल्लल्लाहु तआला अलैहि वसल्लम सां गॾु हज ते वियसि। मुझो वालिद मदीने वाले साईं सल्लल्लाहु तआला अलैहि वसल्लम कायनात जे सरदार जी दरबार में कुछ अर्ज कयो के मसला पूछा। महबूब जी राय फरमाए रहा, रहबरी फरमाए रहा, उनन के सवालन जा जवाब दे रहा। हज़रत बीबी मैमूना साहब फरमाई के हिम्मत न थी थे तमाम मदीने वाले साईं जो चेहरो मुबारक सां जो सुभान साईं फरमाई माहे ठंड करे यादब में भी ये थोड़ी थोड़ी माहे माहे कई जिनी मल पंहिंजो निगाहूं मथे खयो मुंहिंजो निगाहूं महबूब जे कदमन ते लॻियूं आहिनि। जो सुभान अल्लाह। दोस्तों अज़ीज़ मुसलमान हज़रत बीबी मैमूना रज़ियल्लाहु तआला अन्हा फरमाईती जिया महबूब मदीने वाले साईं सल्लल्लाहु तआला अलैहि वसल्लम दे कदमन मुबारकन जो दीदार कयो सजी जिंदगी गुज़री वई वो मंज़र का अज भी न तो विसरे। सूर सब तोरे खत्म जो सनम को तो चिड़ो जो कसम सुआ सब तो खत्म जो कसम को तो चिड़ो जो कसम। दोस्तों मुसलमान भाइयों या महबूब मदीने वाले साईं सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे कदमन मुबारकन जो हुस्न हो, महबूब जे कदमन मुबारकन जो जलवा हो, खुदा जी ज़ात जो कसम। दोस्तों अज़ीज़ मुसलमान भाइयों हबीब करीम सल्लल्लाहु तआला अलैहि वसल्लम जो जे भी दीदार कयो ये ज़ाहिरी तरह या ख्वाब में दीदार कयो महबूब मदीने वाले साईं सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो दीदार उनका जिंदगी भर न विसरियो। जो सुभान हुज़ूर गौस आज़म रज़ियल्लाहु तआला अन्हु तवां असांजा मुर्शिद कादरी सिलसिले जा अॻवान, कादरी सिलसिले जा रहनुमान रहबर। पर दोस्तों कादरी सिलसिलो त छा, सिलसिलो केड़ो भी हुजे, नक्शबंदी हुजे, कादरी हुजे, चिश्ती हुजे, अजमेरी हुजे, जेके भी अल्लाह जा कामिल वली आहिनि उहे वली तॾहिं थींदा जेॾी महिल दस्तगीर जो कदम वॼंदा आहिनि। जो सुभान अल्लाह। पंहिंजी दस्तगीर जो नालो त ॿुधायो। सुन्नी मुसलमान तू असां भागन पर आहियूं जो तव्हां असांखे जेको नबी मिलियो, जेको महबूब मिलियो, उहो नबीयन जो सरदार, जेको मुर्शिद मिलियो उहो वरी वलीयन जो सरदार। जो सुभान अल्लाह। हुज़ूर गौस पाक रज़ियल्लाहु तआला अन्हु जी दरबार में साईं बयान फरमाए रहा है। हुज़ूर गौस पाक जी दरबार में ये न त सिर्फ इंसान ईंदा हा, अल्लाह जा कामिल वली गौस अब्दाल कुतुब कलंदर। दोस्तों अज़ीज़ मुसलमान भाइयों इंसान त छा जिन्न भी हुज़ूर गौस पाक जी दरबार में ईंदा हा, मलाइका भी हुज़ूर गौस पाक जी दरबार में ईंदा हा।
दोस्तों अजीज मुसलमान भाइयों एक दफे हुजूर गौस पाक रज़ियल्लाहु तआला अन्हु ये बयान पे फरमाए अल्लाह का कामिल वली उन बयान में कहा उनमें एक अल्लाह जो कामिल वली उन जो नालो हजरत शेख अली बिन हैती रहमतुल्लाह अलैह जो सुभान अल्लाह साईं बयान पे फरमायो अचानक हजरत शेख अली बिन हैती रहमतुल्लाह अलैह के निंड अची वई हुजूर गौस पाक रज़ियल्लाहु तआला अन्हु पांजो मिंबर मुबारक छॾियो मिंबर छॾे करे हजरत शेख अली बिन हैती रहमतुल्लाह अलैह वटि बीह करे हथ ॿधी पाण पाण सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह। मुसलमान भाइयों हुजूर गौस पाक हजरत शेख अली बिन हैती रहमतुल्लाह अलैह के सामो भी करे हत्ता दबसावरी सलातो सलाम पे पढ़ कुछ देर बाबा पे साईं वली पंजे मिंबर मुबारक पे जलवा फरोज़ अल्लाह के कामिल वली हजरत शेख अली बिन हैती रहमतुल्लाह अलैह जी जिया कुलिया हां फरमाइता ए अली बिन हैती तो ख्वाब में के जो दीदार पे गयो जो सुभान हजरत शेख अली बिन हैती रहमतुल्लाह अलैह मुझे मुर्शिद सूरत दस्तगीर जी दरबार लगो तो ए मुर्शिद दस्तगीर मां ख्वाब में तवाजे नाने रसूलुल्लाह जो दीदार पे गयो जो सुभान अल्लाह इस सूरत में जाना खाजा आखात जाने जागा इस सूरत में जाना जाना खाते जाने जाना खा सच आखा के रगनी में शाना खा जिस शान तो शाना सब बढ़िया मुसा कच्ची पढ़ाए सुभान अल्लाह सुभान अल्लाह सुभान अल्लाह सुभान अल्लाह सुभान अल्लाह अजमल मासन का अकमल का कित मेरे आई किते तेरी सदा किते मेरे आई किते तेरी सदा मुश्ताक किते जाया दोस्तों अजीज मुसलमान भाइयों हजरत पीर मेहरनी मौलवी रहमतुल्लाह अलैह के जरी मदीने वाले साईं सल्लल्लाहु अलैहि वसल्लम दीदार करायो भाई अल्हम्दुलिल्लाह मदीने पाक में हुआ वादी भी उन वादी जो भी दीदार कराया सी जिते हुजूर पीर मेहरनी मौलवी रहमतुल्लाह अलैह के महबूब दीदार करायो जो सुभान अल्लाह क्या नात लिखियो पान इशा जी नमाज थकावट से करे फर्ज पढ़ी ट्रे वितर पढ़ी करे आराम फरमाइन पिया थोड़ी देर गुजरी वरी उठा खलीफा के चयो पानी जो अजरा साईं वुजू फरमाए करे नमाज पढ़ंदा गुलाम कंदा किबला तवा के थकावट हुई तवा पूरी नमाज न पढ़ी सिर्फ फर्ज साईं वितर पढ़ी तवा कयो किबला तवा जी थकावट पूरी कर दिया जल्दी जल्दी उतारो हुजूर पाक जे बचड़े हजरत पीर मेहरनी मौलवी रहमतुल्लाह अलैह फरमायो बाबा ख्वाब में मुके महबूब पंहिंजे दीदार करायो महबूब फरमायो ए बच्चा मेहरनी तू असांजी आल बाती करे तू असांजे आल बेत
थी करे तो जो औलाद थी करे असांजे सुन्नत जदिया इन जे लाइ मां जल्दी जल्दी वुज़ू करे महबूब मदीने वाले साईं जी सुन्नत अदा कई उन टाइम ते महबूब जो दीदार करे महबूब मदीने वाले साईं सल्लल्लाहु तआला अलैहि वसल्लम जे शान में या शान में या शेर क्यों तक तक सुभान अल्लाह अजमल कामा हसन का माकमल का किथे मेरे आली किथे तेरी सलाम मुश्ताक अखी किथे जाया दोस्तों मुसलमान भाइयों गाल खाली हजरत शेख अली बिन हैती रहमतुल्लाह अलैहि जी अर्ज़ कई क़िबला मुखे तवाजे नाने रसूलुल्लाह जो दीदार थियो हुजूर गौस पाक फरमाइंदा ए अली बिन हैती तो क्या साजे नाने रसूलुल्लाह छा इरशाद फरमायो जो सुभान अल्लाह साईं मुखे तवाजे नाने रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मुखे पंहिंजे महबूब फरमायो ए अली बिन हैती तू मुझे बच्चे अब्दुल कादिर जीलानी जी दरबार में रह चो सुभान अल्लाह साईं बयान जारी फरमायो जी मतलब बयान खत्म थियो हुजूर गौस पाक जा मुरीद साईं सा मुसाफो करे हजरत शेख अली बिन हैती रहमतुल्लाह अलैहि के फिरी आया ए अली बिन हैती तोखे त मदीने वाले साईं सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ख्वाब में पंहिंजो दीदार पे करायो असांजे मुर्शिद सोए दस्तगीर की खबर पई जो हजरत शेख अली बिन हैती रहमतुल्लाह अलैहि हुजूर गौस पाक जे मुरीदन के अर्ज कयो तवाब जी मां मदीने वाले साईं सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कायनात जे सरदार जो ख्वाब में दीदार पे कयो ऐं हुजूर गौस पाक वरी पंहिंजी ज़ाहिरी अखियुनि सां पे ॾिठो जो सुभान अल्लाह दोस्तों पोसे छोड़ हिन दर ते हाणे तू बि हलिया हिन दर ते हाणे तू बि हलिया हसनी हुसैनी हसनी हुसैनी हसनी हुसैनी मुर्शिद जिलानी औलाद अलिया दर ते हाणे तू बि हलिया दर ते हाणे तू बि हलिया दोस्तों जी मुसलमान भाइयों मुझे की पेरी पेरी आयत कुरान करीम जी आयत पढ़ी अल्लाह ताला फरमायो वल असर ए महबूब कसम मुके तुझे ज़माने जो अॻिते अल्लाह ताला फरमायो इन्नल इंसान लफी खुस्र इंसान खसारे में इल्ला लल्लज़ीना आमनु व अमिलुस सालिहात व तवासौ बिल हक़ व तवासौ बिस सब्र मगर उहे जिन ईमान आंदो नेक अमल कया हिक बे के हक़ जी तलकीन कयो सब्र जी वसीयत फरमायो ये जेके कामयाब है सब इंसान खसारे में ए मुसलमान भा भलारियों में फिरो जेके जंदू मेला शरीफ जो यारी शरीफ जो महबूब जे जिक्र जो महफिलो महबूब मदीने वाले साईं सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कायनात सरदार जे मोहब्बत इश्क प्यार भरे जेके महफिलो जंदू ये रुगो ये ना है मानो कलाक डेढ़ बयान करे या कलाक डेढ़ नाथवानी थे नगर करे मानो हरे भरे दोस्तों हेड महफिल में प्राण हुजे तो असां जेकी मोहब्बत जी दावा कयूं तवासु दस्तगीर जा गुलाम आहियूं हुजूर गौस पाक जा गुलाम आहियूं मुझे मुर्शिद सुने दस्तगीर दा फरमायो त मुझो मुरीद जे मथा मुझो हथ इया जे ज़मीन जे मथा आसमान जो
एकरो मुझे मुर्शिद हुसैन दस्तगीर जो मकाम ऐं साईं जी इबादत जी साईं बगैर नागे जे 40 साल इशा जे वुज़ू सां फजर जी नमाज पढ़ी आई सॼी रात इबादत में गुज़ारी सुभान अल्लाह ऐं तव्हां सां दस्तगीर जा गुलाम रसूल दस्तगीर जी मोहब्बत जी दावा कयो नमाज खां परे दोस्तों हकीकत में महबूब सुबानी जो गुलाम जेको नमाज सां मोहब्बत ऐं प्यार करे नमाज अदा करे ऐं मदीने वाले साईं सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे मीलाद में तवासी नारा लगायो सरकार जी आमद दिलदार जी आमद हुजूर जी आमद ये नारा तवासा जी ज़बान पे हुजन भेज दस्तगी जा नारा पे हुजन ऐं महबूब फरमायो तो अस्सलातु इमादुद्दीन नमाज दीन जो थंभो आहे ऐं महबूब फरमायो नमाज मुझे अखियुनि जी थंधारा चो सुभान अल्लाह तव्हां सां नमाज पढ़ंदासीं महबूब जी अखियूं मुबारक जी थधियूं थी वेंदियूं त ख़ुदा जी ज़ात जो कसम महबूब जे राज़ी थियो न त अल्लाह ताला तो असांखे दुनिया में भी कामयाबी अता फरमाईंदो त आख़िरत में भी कामयाबी अता ए मुसलमान भाउ जिंदगी तमाम मुख्तसर खबर रहे अज तवा सां मीलाद जी महफिल में वेठा आहियूं पंहिंजनि घरनि में भी अलाए पुॼी सघूं अलाए न वरी ॿिए साल मीलाद जो महीनो अलाए तव्हां असांखे नसीब थिए अलाए न त इहा ज़िंदगी कीअं न गुज़ार फज़ूल कमनि में इहा महबूब जे इश्क ऐं मुहबत में गुज़ार अल्लाह ताला जे हबीब जे ज़िक्र में गुज़ार जॾहिं अल्लाह ताला जे हबीब जे ज़िक्र में गुज़ारींदासीं अल्लाह ताला तव्हां असांखे दुनिया ऐं आख़िरत में कामयाबी अता फरमाईंदो दोस्तों ॾिसो अॻे माण्हू जेके वीचारा हर खाईंदा हुआ पनियूं खाईंदा हुआ उन्हनि जी ज़बान ते इहे कलमो जारी हूंदो ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह ख़ुदा जी ज़ात जो कसम हिकु कमाईंदो हो ॾह भाती घर में वेही खाईंदा एॾी बरकत ऐं अॼु असीं ॾह भाती कमायूं था ऐं पंहिंजो घर बि नथा हलाए सघूं बरकत खत्म थी वई आहे वो इन जे लाइ जो असांजे पंहिंजे अमालनि जी इहो सिलो आहे जॾहिं तव्हां सां अल्लाह जे ज़िक्र जी तरफ़ राग़िब थींदासीं अल्लाह जे पाक कलाम जी दामन वठंदासीं अल्लाह जे घरनि खे आबाद कंदासीं त ख़ुदा जी ज़ात जो कसम तव्हां असांजी दुनियावी ज़िंदगी बि सुधरी वेंदी त आख़िरत वारी ज़िंदगी दोस्तों हीअं त ख़ुदा ईमान जी निशानी जो जे मुझे महबूब फरमायो ला युहिब्बु अलियम मुनाफिक वला युबग़िदुहु मुमिन मुनाफिक जी दिल में अली सां मोहब्बत नाहे हूंदी ऐं मोमिन जी दिल में अली सां बुग़्ज़ नाहे हूंदो जो सुभान अल्लाह यानी बाबू फरमायो तोखे जे ईमान चेक करणो आहे त हिन खे दाढ़ी भी आहे पटको भी आहे कुरान भी पढ़े तो नमाज़ूं भी पढ़े तो मस्जिदूं मदरसा भी अथसि उन जे साम्हूं तूं अली जो ज़िक्र करे ॾिस जे उन जे अली जे ज़िक्र सां उन जो मुंहुं जेको आहे टेढ़ो थिए पुछड़ो थी वञे पक सां सम्झ इहो मुनाफ़िक़ आहे अली जो ज़िक्र ॿुधी जंहिंजो चेहरो गुलाब जे गुल समझ जायो मोमिन जो सुभान अल्लाह असी दालिया जो जिक्र ये कंदा आयो हले हले कंदा आयो असांजी दिल दी ठरे जे जी दिल नथी ठरे भली चले तो चले ओ जी दिल नथी ठरे भली चले तो चले दोस्तों अली जी वरी नमाज सां मोहब्बत अली साईं खे कदम जंग में कदम मुबारक में तीर लगो अली साईं जा गुलाम महबूब जा सहाबी तीर कढन पिया अली साईं खे तकलीफ थी थे महबूब जे गुलाम पाण में मशवरो
तो जेडी हज़रत मौला अली मुश्किल कुशा शेर खुदा रज़ी अल्लाह तआला नमाज अदा कर पड़ा फरमाया अल्लाहु अकबर उन टाइम ते तीर करी छजो जेडी मरज़ी साईं नमाज अदा कर अल्लाहु अकबर गुलाम तीर कढण जी कोशिश करी रत निकतो अली साईं के खबर आई न पई पा जेडी मल सलाम वरायो वो पूछो चई रत छाजवा गुलाम के किबला तवा के जेको तीर कदम मुबारक में लगल हो उनके कजो जो नजो रता अली साईं फरमाए दो मुके रब्बे काबा जो कसम मुके त खबर ही न पई अल्लाह का जे दीदार में मस्त होयस अली जे बचड़े इमाम ज़ैनुल आबिदीन जी नमाज पांच मल वुज़ू फरमाइंदा साईं जो रंग ये ज़र्द थी विदो हो पीरो थी विदो हो गुलाम आसदा किबला तवा करबला जे मैदान में भी इमाम अली मकाम इमाम हुसैन अलैहिस्सलाम सा गद हुदा उते तवा ये परेशान थियो वुज़ू करण में तवा छाजे राय परेशान थियो दोस्तों अजीज मुसलमान भाइरो इमाम ज़ैनुल आबिदीन अलैहिस्सलाम फरमायो तमाम के जेड़े तेरी दरबार में थोना रब्बुल आलमीन जी दरबार में आने जे लाए मुझो रब एतरो खुदा जो हो एतरी खुदा जी एतरो खुदा जो जगवा हो रब होंदो दोस्तों अजीज मुसलमान भाइरो असा अली अली कयूं अली जी मोहब्बत असा जी दिल में मदीने वाले साईं जी मोहब्बत दिल में महबूब जे बच्चन जी मोहब्बत असा जे दिल में हसन हुसैन जा गुलाम आयूं दस्तगीर रसूल जा गुलाम आयूं पर गुलामी जी दावा करे सैया जने उन जे नक्शे कदम ते हलो जो सुना अल्लाह ताला का दुआ है अल्लाह ताला तवासा सबनी के महबूब जे गुलामन जी मोहब्बत नसीब फरमाए हसनैन करीमैन सा मोहब्बत अकीदत रखण की तौफीक अता फरमाए महबूब जे अहल बैत जी निस्बत रखण की तौफीक अता फरमाए सोने दस्तगीर जी गुलामी नसीब फरमाए दोस्तों अजीज मुसलमान भाइरो असल कामयाबी न मिया जने महबूब जे बच्चन जी महबूब जे गुलामन जी महबूब जे साहबन जी तवा सा जी दिल में मोहब्बत हो जाए जो सुभान दोस्तों अल्लाह ताला का दुआ अल्लाह ताला मुझे चवन हवा जो दर पानी बार का बोलो मंजूर फरमाए वमा तौफीक इल्ला बिल्लाह वा खुदा वा अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन जब मिलाद का महीना आता है आशिकों को पहचाना जाता है जब मिलाद का महीना आता है आशिकों को पहचाना जाता है जब मिलाद का महीना आता है आशिकों को पहचाना जाता है जब मिलाद का महीना आता है आशिकों को पहचाना जाता है जब मिलाद का महीना आता है आशिकों को पहचाना जाता है सब्ज झंडियां लगाते हैं घरों में सब्ज करते हैं चरागा सारी गलियों में सब्ज झंडियां लगाते हैं घरों में सब्ज करते हैं चरागा सारी गलियों में सब कुछ मोहब्बत से पाया जाता है आशिकों को पहचाना जाता है जब मिलाद का महीना आता है आशिकों को पहचाना जाता है मिलाद में नूर ही नूर देखा है आशिकों के इश्क में अबूर देखा है मिलाद में नूर ही नूर देखा है आशिकों के इश्क में अबूर देखा है मुस्तफा का शान गाया जाता